नमो भगवते वासुदेवाय। प्रथम स्कंद षष्ठ अध्याय। षष्ठे नारद पूर्वजन्म वृत्तांत करन्ति बखाण। सुत उवाच एमन्ते नारदंक बाणी से सत्यवती सुत शुणी। नारद जन्म कर्म जेते हरि की भजिले जे मन्ते। ए सर्व कथा जानी बारे पुणी पुछिले आर बारे। व्यासवाच थिले सन्यासी जेते दिन तुम्भकु कले मंत्र दान। संतोषे दे मंत्र दीक्षा गमिले जेणे तांको इच्छा। तदनंतरे कल किस तुम्भर प्रथम बयस। जन्म संचयी प्रजापति बालुत कालु जेते गति। करी बंचंती प्राणी सर्वे तुम्बे बंचिल केउ भावे। काल प्रवेश मुनि बर केने छाड़िल कले बर। पूर्व कल्पर ए विचार कि रूपे हेले जाति स्मर। तुम्भर ज्ञान देह अन्ते काल न हरिला के मन्ते। नारद वाच शुण हो मुनि शुद्ध चेता मो जन्म कर्मर बारता। मोते परम ज्ञान देई विप्रे जे गले पथ बाही। मु पुणी प्रथम बयसे मुनि जनक उपदेशे। दीन बंचई माता कोले मनो मो कृष्ण पाद तले। मोर जननी विप्र घरे सेवकी पणे दिन हरे। सेवई विप्र घरे नित्य न थाई आपड़ा आयते। एकई पुत्र तार मुही से मोते दंड न छाड़ई। स्नेह पोसई नीति दीति मोतहु नहीं अन्य गति। मोर निमित्त भिक्षा अर्ण बहुत कल्पे तार मन। सेवा पाइब अर्ण काहि ब्राह्मण घरे जा मिलई। मोते भुंजाई अवशेष मोर जननी करे ग्रास। संसार ईश्वर आयते काष्ठ पितुली जेन्हे हस्ते। जननी स्नेह बद्ध होई मुसे ब्राह्मण घरे थाई। न जाने दिग देश जाले केवल गुरु पथ भाले। बालक पंचम बरस बंचई जननीर पास। मोर जननी एक दिने ब्राह्मण घरे गोदहने। धेनु दहन्ते पथे बसी सर्पे मिलिला बेगे आसी। दैव जोगे से दंशिला तक्षणे जननी ममला। मुहि माता को अग्नि देई भालई चौदिग चाही। तार मरण मो कल्याण मणिली कले भगवान। विप्रगत ही मोर मन नित्य भालई छन छन। ताहाको भेटिवार अर्थे गली उत्तर दिग पथे। अनेक पुर नगर ग्रामे विप्रंकु खोजी पथ श्रमे। छेट खरबट बाटी बने दुर्गम पर्वत कानने। पवित्र जले पुण्य तीर्थे देवे बसंती जहि नित्य। उत्तम सरोवर बने हंस सारस भृंग स्वने। पुणी मिलिली घोर देशे पूरित नलकुश काशे। हस्ती सेवित वन आदि जे स्वर्ण चित्र पुण्य नदी। बाउंस लता गुल्म सार तिसई घोर भयंकर सर्प भलुक शिवा गृहे बने भ्रमई एका देहे
এমন্তে ভ্রম ঘোর পথে শ্রমে পিপাসা ভুক্ষুখিতে এমন্তে যাও পদে পদে শ্রমে পশিলি নদী হ্রদে শীতল বারি স্নান পান করন্তে গলা মোর শ্রম ନିର୍ଜନ ବନେ ନଦୀ କୂଳେ ବସି ଅଶ୍ୱତ ତମର ମୂଳେ ଯେ ରୂପେ ମୁନିଙ୍କ ବଚନେ ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅବଧାନେ କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଯୁଗେ ଧ୍ୟାନ ମୁଁ କଲି ଅନୁରାଗେ ଉତ୍କଣ୍ଠା ଗଦ ଗଦ ବଚନ ଅଶ୍ରୁ ଜଳରେ ନେତ୍ର ପୂର୍ଣ୍ଣ ତକ୍ଷଣେ ପରମ ଆନନ୍ଦେ ହରି ବିଜୟ ମୋର ହୃଦେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରେମ ଭରେ ଦେହେ ଉଦ୍ଗମ ହେଲେ ତନୁ ରୁହେ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲି ଉଭୟ ଲୋକ ନ ଜାଣିଲି ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର ମନ ବଚନ ଅଗୋଚର ନ ଦେଖି ପୁଣି ତତ୍କ୍ଷଣେ ବ୍ୟାକୁଳ ଚିତ୍ତ କର ଶଣେ ପୁଣି ରହିଲି ଦୃଢ଼ ଚିତେ ସେ ରୂପ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ ସେ ହରି ହୋଇଲେ ଅନ୍ତର ଦିଶିଲା ଘୋର ଅନ୍ଧକାର ବାଦୁଡ଼ି ଚାହିଁଲି ବାହାରେ ଦିଶ ଆକାଶ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ଭିତର ବାହାରେ ନ ପାଇ ଆକୁଳେ କମ୍ପେ ମୋର ଦେହି ଏମନ୍ତେ ଅନ୍ତରିକ୍ଷ ବାଣୀ କିବା ଅମୃତ ତରଙ୍ଗିଣୀ ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ସ୍ୱଭାବେ ଗମ୍ଭୀର ଶ୍ୱଶୁର ପ୍ରସନ୍ନ କଲା ମୋର ମନ ଶୁଣିଲି ଆକାଶ ବଚନ ଏ ଜନ୍ମେ ଦେଖିବୁ ତୁ କାହିଁ ମୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ କୁଯୋଗୀ ଜନଙ୍କର ଚିତ୍ତ କର୍ମ ବାସନାରେ ଜଡ଼ିତ ଯାବତ ଶୁଭାଶୁଭ କର୍ମେ ଚିତ୍ତ ଆକର୍ଷେ ମତି ଭ୍ରମେ ସେ ମତେ ପାଇବ କେମନ୍ତେ କର୍ମ ଆବୋରି ନାନା ମତେ ମୋର ସେବକ ସେବା ଫଳେ ତୁ ଯେ ବଞ୍ଚିଲୁ ସାଧୁ ମେଳେ ତେଣୁ ଦେଖିଲୁ ମୋତେ ବେଳେ ପ୍ରକାଶ ହୃଦୟ କମଳେ ମୁଁ ଯାର ଚିତ୍ତେ ନିତ୍ୟ ଥାଇ ତା ହୃଦୟ ଅମଙ୍ଗଳ କାହିଁ ଏବେ ସାଧୁଙ୍କ ସେବା କରି ଦୀର୍ଘ ଜୀବନ ଦେହେ ଧରି ଦୃଢ଼ ଭଗତି ମୋର ପାଦେ ଚିତ୍ତେ ପ୍ରସରୁ ଅପ୍ରମାଦେ ଏ ଦେହ ଛାଡ଼ି ମୋର ଧ୍ୟାନେ ଅନ୍ତେ ମିଳିବି ମୋ ବନେ ମୋର ବିଷୟ ତୋର ମତି କେବେ ହେ ନୋହିବ ଦୁର୍ଗତି ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ବାଧା ଯେତେ କେବେ ହେ ନ ଲାଗିବ ତୋତେ ମୋ ଅନୁଗ୍ରହ ହେଉ ଜ୍ଞାନ ଏମନ୍ତ ଆକାଶ ବଚନ ସ୍ୱଭାବେ ଶୁଭେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ କେ କାହା ଦେଖିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସ୍ୱଭାବେ ରୂପ ନାହିଁ ଯାର ମହାମହିମ ନିର୍ବିକାର ସେ ବାଣୀ ଶୁଣି ଚିତ୍ତ ସ୍ଥିରେ ପ୍ରଣାମ କଲି ତାପୟରେ ମୋର ଜୀବନ କୃତକୃତ୍ୟ ଶୁଣ ହେ ସତ୍ୟବତୀ ସୂତ ସେ ବିନୁ ନ ଜାଣଇ ଆନ ମୋ ସର୍ବଗତି ଭଗବାନ ଲାଜ ଭୟକୁ ପରିହରି ହୃଦେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି ଅନନ୍ତ ନାମ ଗୁଣ ଯେତେ ଚିତେ ସୁମରି ଅବିରତେ ଭୂମି କରଇ ପର୍ଯ୍ୟଟନ ବିଗତ ରାଗ ଦୁଷ୍ଟ ମନ ମଦ ମତ୍ସର ମାନ ତେଜି କୃଷ୍ଣ ଚରଣ ଦୃଢ଼େ ଭେଜି ଏମନ୍ତ ଭ୍ରମୁ ଅନୁଦୟନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା ମୋ ମନ ଏମନ୍ତେ ମରଣ ନିୟତ କାଳ ହୋଇଲା ଉପଗତ ଚଞ୍ଚଳେ ସ୍ଫୁରେ ମୋର ମନେ ଜଡ଼ିତ ଯେହ୍ନେ ନୀଳ ଘନେ ଦିବ୍ୟ ସ୍ୱରୂପ ମୁହିଁ ଦେଖି ତକ୍ଷଣେ ଶରୀର ଉପେକ୍ଷି ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ ଅନୁଗ୍ରହେ
शून्ये गमिली दिव्य देहे कल्पान्ते दिन प्रलୟରେ ए सृष्टि देखिण उदरे क्षीर जलधि मध्ये स्थित अनंत शयने अच्युत पशिली तार अभ्यंतरे निर्लेप निर्मल शरीरे जेबे सहस्र जुग कला शयनु अनंत उठिला तक्षणे ब्रह्मरूप धरी भूमि भियाई सृष्टि करी मरीचि आदि सप्त सूत ब्रह्मा मनरु हेले जात मुहि होइली तांक संगे संभूत विधातार अंगे बाह्य अंतरे दृढ़ व्रते ए तिनि लोके भ्रमे नित्ये विष्णुर भावे भ्रमे नीति मोहर अव्याहत गति विष्णु भक्ति भाव हवाले मुहि गमई अंतराले देवंक मध्य मुहि थाई नृत्य करई कृष्ण गाई शुणी संतोष मोर बाणी बिना गोटिए देले आणी शपथ स्वर विभूषण सुस्वर नाद तिनि गुण स्वर मुछन नाद बाई आनंदे कृष्ण गुण गाई निरते भ्रमे त्रिजगते शुण कहिबा आउ जेते हरिर अभय चरण अशेष तीर्थंकर स्थान से पाद करन्ते स्मरण शीघ्र मो चित्त नारायण आदित्य तेज प्राय दिशे अज्ञानतम बेगे नाशे से हरि चरित वर्णन भमुनि शुण सावधान भव सागरे जेते नरे आतुर चित्ते अभ्यंतरे विषय रसे सुजंत्रित केबे हेनो हे सुध चित्त अछंती भव सिंधु गर्भे से नरे के मन्ते तरिबे कृष्णर गुण गाथा घोषी आनंदे सुख नेबे बसी हेले तरिबे हरि गाई अन्यथा सुख लेस नाही जमनियम जोग पथे जे नर साधे अविरते ए नाभ पाई बसे काहीं जेबे गोविंद चित नाही शुण हे सत्यवती सूत मोहर पूर्वर चरिता जन्म कर्मादि मोर जेते कहिली तुम्भर अग्रते तुम्भर मन तोष अर्थे कहिली भक्ति जोग जेते सुत कहन्ति अनुरागे यज्ञ समस्त मुनि आगे सुत उवाच नारद जन्म कर्म कथा विष्णु भक्तिर व्यवस्था व्यासंक आगे सर्व कही आनंदे बीणा वाद्य गाई आकाश मार्गे गले एके बिजुली जेने बड़ा हके धन्य महिमा देव ऋषि निरते कृष्ण नाम घोषी हरि गायने भोल होई विविध छंदे बीणा बाई निरते भ्रमे तिनि पुरे जगत संकट उधरे बोलोई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायां प्रथम स्कंदे व्यास नारदवध नाम षष्ठोऽध्यायः।